हे गाइस, और सबके मोर पुन प्रथम में मोर दिगे से जोहार और सबके। गाइस, आज मैं एक न्यू अपडेट लेके आया हूँ और सबके सामने। तो अपडेट की है के और सब शुरू से वीडियो के शुरू से अंत तक बिना स्किप करके देखबा, ताकि स्किप करले माझे बुझ नहीं पाबा। कारण मैं आज लेके आया हूँ এরকম একটা आदिवासी के न्यू अपडेट, ठीक है? तो वीडियोটা सब बहुत ही ভাল लगी, तो हमें इकेर जाने के लिए बहुत जरूरी है और हमें इगला नहीं जानी और जाने के लिए ओए खातिर कोशिश करे के लगी, ठीक है? तो चला हम एखान वीडियोটাকে আরম্ভ করি আর দর্শককে बताई যে আপডেটটা কি है, যেটা ऑल इंडिया में हमनी के आज একটা যেটা हमनी के आगे रहे, तो हमनी के 1951 में हमनी के যেটা একটা कोड रहे, वो कोडটা माइनस हो जाए रहे। तो वो कोडटा के खातिर दर्शक के मैं बताई देता हूँ। तो हमनी उन प्रथम में हमनी के हियाकाटा जान लेबे आसाम के। आसाम में हमनी कोनो कोनो रकम में हमनी के आज एसटी दर्जा नहीं खे, एसटी के दर्जा देवाल नहीं खे हमनी के आदिवासी के विषय में। और हमनी और में यहाँ खाटे के लोग हो जाए, कारण हमनी ब्रिटिश से आए रहे, ब्रिटिश से आगे रहे हमनी के आसाम में। तो यह गिला हमनी के बात है कि ब्रिटिश हो आए रहे किसमान गिला के और ब्रिटिश ना आना आगे रहे किसमान गिला। तो এরকমের बात একটা হল। तो हमनी के पुन प्रथम में हमनी एखान एसटी টাকে পাইকের आसाम में कोशिश करिल मेन। तो আসল কথা हमनी के उठा है कि और মই ऑल इंडिया के काहेक যাব হলে तो ওটাকে তো মই কাহেক তো जात হই আর ওরা সব জানবাই। কারণ মই আজ हमनी के आसाम में যেটা হয়ে है, অলপ দিন के আগে हमनी के कंट्रोवर्सी একটা চাইল গেলি। তো এরকমই हमनी के একটা দুইটা দুইটা पार्टी आहे निया। तो कौन पार्टी की আরেকলে खोजता है, ওটা আমি নাই জানি। लेकिन हमनी के लीडर माना है दोनों दुईटा दुई संगठन, दुई भातरी के संगठन माना है। तो वह माने हमनी के अगुवाई के लेखবেন बोल के हम आशा राखी। और हमनी के वीडियोटा में तो आज देखो दर्शकेर ऑल इंडिया के हमनी के यूसीसी कोड लागू होकले जाया है। तो हमनी के यहाँ यूसीसी कोड लागू होके आगे हमनी के कितना कहाँ कहाँ आदिवासी भाई और बहन, दीदी, माई बाप आहेन, जितना हर कंट्री में এটা देखा जाए, हर कंट्री में आहेन। हमनी के जितना कंट्री आहे, हमनी के आसाम से लेके कन्याकुमारी तक, ठीक है? तो এরকমই हमनी के একটা आदिवासी आहेन। तो आदिवासी থাকা के खातिर आज हमनी के यूसीसी कोड लागू আমি ওরকমই ভুই গাহি। আজ যেতনাই নহক, আমি ওরকমই ভুগতে আহি, আজ আমি ভুক্তভোগী হয়ে আহি এটি এটার খাतिर, এই यूसीसी कोड के खातिर। तो आज हमनी के এটা सरकारे हमनी के কেখনো নাই দেহে। তো এটা हमनी के এখান আলোচনা বিলোচনা হয়ে গেলি আর কাইরলেহেন মই গম পাত हूँ। এটা খাতিরে এটাই रहे अपडेट। तो এই আপডেটটাকে মই রাउर से बताई दे चाहत हूँ कि हमनी के यदि यूसीसी कोड लागू हो जाए, तो हमनी के भारत के खिलंजिया हमनी भूमिपुत्र हो যাবো, भारत के भूमिपुत्र हो যাবো অলরেডি। लेकिन हमनी এটা পাবই কোন রকম? तो এটা हमनी পাবই কোন রকম? तो एक बात के हमनी जाने के लिए है, पाबई कोन रकम। तो पाइक के खातिर हले हमनी ऑल आदिवासी, माने ऑल कंट्री के आदिवासी हमनी एक होई कि हमनी जाबई। तो आज हमनी के यहाँ भाग भाग हुआ है, मुंडा मुंडा भागे, उराव उराव भागे, साঁওতাল সাঁওতাল ভাগে, পর্জা পর্জা ভাগে, माने ऑलरेडी हर कुछ हर आदमी के अलग अलग একটা সংগঠন বানাই के থিয় कराला है। तो এই আপডেটটা এগুলাকের খাতিরে মই বাতাই देता দর্শকে। তো এই আপডেটটা এইগুলা খাতিরে है कि যে हमनी एक होई के हमनी जखन काम नहीं करबो, तो हमनी केखनो आगे बढ़े के नहीं पारबो বা हमनी सरकारे हमनी के कोनो একটা देख नहीं पारी। तो यह खातिर हमनी एक होई के काम करबो। तो आज একটা কথা बात बोल देता मुई। तो हमनी के एखन ये 5 आंगुल में हमनी के जोहार करले এটা जोहार নাই হল। তো মেন তো হলি 10 আঙ্গুল আমি একটা করবো, তো আমি के जोहार হল। এটা जोहार হল, 10 ঝান হইকে এক ঝান के ক্ষমা করলেন বা বিনতি করলেন, এটা হইলা। আরো घर झड़वाई के उदाहरण स्वरूप में मैं बता देता हूँ। घर हमनी सफा कर ली, तो सफा सफा करे के में একটা লাঠি लेके, এরকম একটা লাঠি लेके আমি सफा करले तो नहीं हुई। ओके हमनी एक मुठा बनाई हुई, एक मुठा बनाई के हमनी যদি घर के साफ कर दी, तो दुनिया से साफ होके निकल जाए। और हर हमनी के ऑल इंडिया के आदिवासी हमनी उरकम एकजुट हुई, एकजुट होके हमनी मांग करे हुई, लड़ाई लगे हुई, आंदोलन करे हुई, ठीक है। तो यह के मैं बताता हूँ যে हमनी के आज যেটা সব ভাগে ভাগে হয়ে আহে, যেটা নাকি আজ কিছুমান কিছুমান সারনা ধর্মাবলম্বী হয়ে যায়, কিছুমান মানে नाना धर्म के धर्म में चल जाए। तो आज हमनी उ सबके बताई दी थी कि हमनी के अपन যেটা रास्ता है कि ওটা में हमनी आगे चुने खुई और अपन आगे फर्स्ट टाइम में हमनी के की रहे, ओटा में हमनी आवे खुई। तो हमनी एखन जाय खुई, तो की कम जाय खुई, तो हमनी एक होके जाय खुई। तो एक होके जाय के হলে हमनी निश्चय हमनी के आदि दिन के যেটা, তো आदि दिन के কি, তো आदि दिन के কথাটাকে তো बताई थी। इंडिया में যেটা নাকি आदिवासी के बहुत खुश खबर है, কারণ আদিবাসী একটা এরকম একটা আদিবাসী जल जंगल जमीन इसके मानने वाला और ओके कहे ना आदिवासी। वो खातिर আমি बोल दे चाहिला রাव सबके बोले बोले के चाहे कि আমি एक होके आज এটা এটা হয়ে গেলি বা হকলে जाता है, हकले जाता है। तो हमनी एखान होशियार रह के हमनी काम करे हुई, ऑल कंट्री के आदिवासी एकजुट होके। तो हमनी एकजुट होके কিরকম করবো, ওটা हमनी के আজ हमनी के যেটা একটা সারনা ধর্ম रहे, যে ও সারনা ধর্মটা हमनी के सारना धर्म लुप्त होके हमनी के आदिवासी नाम में এগুলা জড়িত हुई। तो सरकार के संगे जितना हमनी के आदिवासी जनजाति আহেন, যিমান আহেন, सब जन हमनी के এটা मांग करे के लिए दिल्ली पहुंच जाए। राव सब देखा रहा जे इस बातটা सही है कि या गलत, राव सब कमेंट में जरूर बताबा। और मैं কিরকম कहलो যে মোর কথাটা কেतना বুঝ পালা আর কেतना বুঝ নাই পালা, राव सब जरूर कमेंट में बताबा, ताकि मोर অলপ राव सब के सामने से मोटिवेशन बाढ़ी राव सब के कमेंट से और मोर वीडियोটা से, ठीक है। तो मैं बेसी लंबा चौड़ा करे के लिए नहीं खोजा था मोर ये वीडियोটাকে। राव सब के नेक्स्ट टॉपिक में মই আরো लेके आबो। तो আজকের ভিডিওটা মই কাই দেখলে খোঁজান কি हमनी के ऑल कंट्री के कहले মানে এখান ধরা আসাম, বাঙ্গাল, উড়িষ্যা, বিহার, ছত্তিশগড়, নানা রঙের নানা জায়গা के हमनी के झारखंड, रांची, माने बहुत जगह के आए। तो हमनी के मामूली हमनी के आदिवासी नाइखन बोल के तो नहीं, बहुत आहेन, लाख लाख आहेन आदिवासी। तो हमनी के এই लाख लाख आदिवासी आज एक दिन एकता होके हमनी के एक मांग पूरी पूरी करे के लिए जात आहेन। तो राव सब चला, तो आज मैं वीडियोटा के बहुत दीघलिया नहीं करके इतना टाइम मोरा न्यू একটা अपडेट रहे, तो इतना टाइम में बता लो। और राव सब যদি ভিডিওটা ভাল লাগে, লাইক, কমেন্ট, शेयर करके सब्सक्राइब करके बिल्कुल ना भूलबा। এরকম टॉपिक के वीडियो पाए के खातिर मोर चैनल सब्सक्राइब करके बेल आइकन के प्रेस कर रखबा, ताकि মই আরো নিউ আপডেট যদি রাव सबके लागी, तो মই वीडियो बनाबो হলে राव सबके मोबाइल में मोर नोटिफिकेशन जाए। तो ठीक है, आज के वीडियोटा মই I hope মই वीडियोटा इतना में मैं अंत कर लो और नेक्स्ट टॉपिक के साथ लेके आबो। तब तक के लिए जय जोहार, जय आदिवासी।